तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम टकोह्दी गल्ल। और टकोह्दी गल्ल दे बिच तुसें गी अज्ज अस ओह् तस्वीरां दसगे जेह्ड़ियां तस्वीरां दिक्खियै शर्म जरूर आंदी ऐ, एजुकेशन डिपार्टमेंट गी कोसने दा जरूर मन करदा ऐ। अस इस बेल्लै माड़ी गौरमेंट प्राइमरी स्कूल दे बिल्कुल अस स्कूल दे अंदर मौजूद आं और इस स्कूल दी हालत जेह्ड़ी तुस दिक्खा दे ओ, एह् दस्सने दे लायक निं ऐ, की के स्कूल जेह्ड़ा पिछले केईं ब'रें थमां जेह्ड़ा ऐ बंद ऐ। इस स्कूल ने अच्छे अच्छे बच्चें गी इत्थां तालीम देइयै जेह्ड़े न केएएस ऑफिसर बनाया और जेकेपीएस दे बी ऑफिसर जेह्ड़े न इस बेल्लै तैनात न, एसएसपी तक दे रैंक दे उप्पर जेह्ड़े न ओह् इत्थां बच्चे जेह्ड़े पढ़ियै अज्ज जरूर बैठे दे न। होर बी केईं आला अधिकारी जेह्ड़े न ओह् बनियै इस बेल्लै अपने आप गी जरूर गर्व जरूर उ'नेंगी फील होआ दा कि अस माड़ी प्राइमरी स्कूल थमां जेह्ड़ी तालीम हासल करियै अस अग्गें अज्ज पुज्जे दे आं। लेकिन अज्ज उं'दा स्कूल जेह्ड़ा ऐ, एह् अज्ज टोटली बंद पेदा पिछले केईं सालें थमां। हालांकि बिल्डिंग जेह्ड़ी ऐ इत्थै बनी दी ऐ, इत्थां दे लोकल लोकें, माड़ी पंचायत दे लोकें जेह्ड़ी ऐ जमीन बी जेह्ड़ी ऐ ओह् डोनेट कीती ही। डोनेट करने दे बाद इत्थै बिल्डिंगां बनियां और एह् जेह्ड़ा स्कूल जेह्ड़ा ऐ, एह् पिछले केईं सालें थमां जेह्ड़ा निरंतर चला हा, लेकिन पिछले 5-7 सालें थमां जेह्ड़ा एह् स्कूल बंद कीता गेदा। कारण एह् दस्सेआ जा दा कि इत्थै जेह्ड़ी बच्चें दी स्ट्रैंथ जेह्ड़ी ऐ ओह् नेईं, घट्ट ही और घट्ट होने दे कारण जेह्ड़ा ऐ बच्चें गी मर्ज अगारवलियां स्कूल च कीता गेआ। लेकिन एह् स्कूल काफी पुराना स्कूल होने दे कारण जेह्ड़ा ऐ, इस स्कूल गी चलाना चाहिदा हा, इस स्कूल गी रेगुलराइज कर रक्खना चाहिदा हा। अज्ज बिल्डिंग जेह्ड़ी ऐ तुस दिक्खा दे ओ कि टोटली डैमेज होने दी कगार पर आई चुकी दी ऐ। एह् काफी पुरानी बिल्डिंग ऐ जेह्ड़ी तुसें गी सामनै तस्वीरें च लब्भा दी ऐ। इस इक कमरे बिच्चा गै बच्चे जेह्ड़े न पढ़ियै अज्ज अच्छे मुकाम च जेह्ड़े न ओह् पुज्जे दे न। लेकिन बदकिस्मती अज्ज सारा कुछ इंफ्रास्ट्रक्चर होने दे बावजूद बी, सरकारां अच्छियां होने दे बावजूद बी और वैल एजुकेटेड टीचर साढ़े रियासी दे बिच इस बेल्लै मौजूद न, उं'दे होने दे बावजूद बी एह् स्कूल जेह्ड़ा ऐ ओह् नेईं चली पा दा। कारण दस्सेआ जा दा कि बच्चें दी कमी ऐ। बच्चें दी कमी क्यों ऐ? की के टीचर जेह्ड़े न ओह् अपनी तरफ दा जेह्ड़ी ऐ तंदरुस्ती नेईं दसदे न, अपनी तरफ दा जेह्ड़ी ऐ कोशिशां नेईं करदे न, जेह्दी बजह कन्नै जेह्ड़े टीचर न जेह्ड़े ओह् असमर्थ रेही जंदे न और कारण दस्सी ओड़दे कि बच्चे जेह्ड़ी ऐ बच्चें दी कमी ऐ। सराउंडिंग इत्थै लोकें दे घर बी हैन और ओह् चांह्दे न कि साढ़े बच्चे जेह्ड़े न इत्थै गै अपनी तालीम हासल करन। इत्थै लोक हजारां दे स्हाब कन्नै जेह्ड़े हजारां दी आबादी दे तादाद पर जेह्ड़े न ओह् इत्थै रौंह्दे न। ओह् मजबूर होई चुके दे न इस बेल्लै अपने बच्चें गी अलग-अलग थां पर, अलग-अलग दूर दराज स्कूलें बिच, कैंबल डंगा जां अगारवलियां जां फिर हायर सकैंडरी रियासी पढ़ाने उप्पर। की के अगर एह् स्कूल उस बेल्लै दा निरंतर चला दा होंदा हा, अज्ज एह् अपग्रेड बी होई दा होना हा, अज्ज जरूर एह् 10th तगर स्कूल जरूर पुज्जे दा होना हा, लेकिन एह् स्कूल अज्ज जेह्ड़ा ऐ बंद ऐ। और बंद होने दा कारण जेह्ड़ा ऐ ओह् इ'यै दस्सेआ जा दा कि बच्चें दी कमी ऐ। अगर कमी ऐ ते उसी कमी गी पूरा करो, की के इस आबादी दे अकॉर्डिंग अगर चलना होऐ ते बच्चे इस स्कूल गै पढ़ने चाहिदे। और काफी ज़्यादा पुराना स्कूल ऐ एह्, और एह् 1960 दे करीब दा, 70 दे करीब दा जेह्ड़ा एह् स्कूल जेह्ड़ा निरंतर चली जा दा हा, लेकिन पिछले 5-7 ब'रें थमां जेह्ड़ा एह् बंद ऐ। और इस बेल्लै हालात तुस दिक्खी सकदे कि किचन शैड ऐ, एह् किचन शैड त्यार जरूर कीती गेदी ऐ, घाऽ एह्दे बाह्र इन्ना इन्ना जेह्ड़ा ऐ ओह् उग्गी चुके दा, और उग्गने दे बाद जेह्ड़ी ऐ एह्दी कोई सूरत हाल जेह्ड़ी ऐ ओह् दस्सने दे लायक नेईं ऐ रेह्दी। इत्थै वाशरूम जेह्ड़े न ओह् त्यार कीते गेदे न, नमीं बिल्डिंग जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै त्यार कीती गेदी ऐ। एह् पुरानी बिल्डिंग ऐ, और एह् तुसेंगी दस्सी ओड़चै कि एह् बिल्डिंग जेह्ड़ी हून टोटली डैमेज होई चुकी दी ऐ, और एह्दे अग्गें पिच्छें इस बेल्लै जेह्ड़ा हालात न ओह् काफी ज़्यादा इस बेल्लै डरावने हालात बनी दे न, की के भूत बंगला इस बेल्लै इसी अस आखी सकने आं, ओह्दी शेप जेह्ड़ी ऐ धारण करी चुके दा ऐ। हून न्यूज़ 18 जेह्ड़ी टीम ऐ, न्यूज़ 18 दी टीम जेह्ड़ी ऐ ओह् इत्थै पुज्जी दी ऐ। हून पूरी एह् एक्सक्लूसिवली जेह्ड़ी ऐ खबर जरूर कीती ऐ, टकोह्दी गल्ल दे बिच इसगी जेह्ड़ा ऐ दर्शाया गेआ। हून दिक्खना होग कि क्या कुछ जेह्ड़े रिलेट ऑफिसर न, जेह्ड़े रिलेट अधिकारी न, ओह् क्या कुछ जेह्ड़ी ऐ कार्रवाई करदे होई जेह्ड़ी ऐ इत्थै उ'नें टीचरें गी जिम्मा सौंपदी ऐ, जि'नें टीचरें एह् उस बेल्लै आखेआ हा कि इत्थै जेह्ड़ी बच्चें दी जेह्ड़ी ऐ तादाद घट्ट ऐ। आस्तै करणदीप सिंह, रियासी। टकोह्दी गल्ल ते तुहाडा स्वागत ऐ। इस वक्त असी आरएसपुरा दे ग्रां गादियां ते मौजूद ऐ ते इत्थे दे लोक जेह्ड़े न काफी परेशान जेह्ड़े ओह् लब्भे करदे न, क्योंकि इंदा आखना ऐ कि जेह्ड़ा प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त जेह्ड़ा मकान बनाने लेई जेह्ड़ी राशि ऐ ओह् इनकी जेह्ड़ी ऐ इक किश्त लब्भी ऐ ते ओह्दे बाद इन्हां ने जेह्ड़ा अपना मकान ऐ ओह् तोड़ियै जेह्ड़ा इक किश्त जेह्ड़ा पैसा लब्भेआ ही ओह् जेह्ड़ा ओह् लाई ओड़ेआ ते ओह्दे बाद अज्ज साल जेह्ड़ा ओह् होई गेआ ते ओह्दे बावजूद बी जेह्ड़ा ऐ इनकी जेह्ड़ी ऐ अगली किश्त जेह्ड़ी ऐ ओह् नेईं मिली पाया करदी ऐ, जेह्दे कारण एह् जेह्ड़े कुछ लोक जेह्ड़े हैन ते मकान बी अपना तोड़ी बैठे दे न ते होर कराए उप्पर रैह्ने गी मजबूर न। ते कुछ लोक इद्धर दे जेह्ड़े साढ़े कन्नै गल्लबात करने लेई मौजूद न, उं'दे कन्नै गल्ल करदे आं कि केह् दिक्कतां जेह्ड़ियां उ'नेंगी जेह्ड़ियां पेश आए करदियां। जी सर, सब तों पैह्लें थुआढ़ा नांऽ? सर, दीप राज। दीप राज जी, केह् आखना चांह्दे ओ कि केह् दिक्कत तुहानू आए करदी ऐ जेह्ड़ी? नहीं सर, में काफी देर होया इद्धर, मिगी ते कोई कुछ नहीं मिलेआ अजें तक। कोई पैसा मिलना चाहिदा मकान दा। अच्छा, ते फार्म तुसीं भरेआ? भरेआ जी। किन्नी देर होई? फार्म काफी देर होई। अच्छा। ते कुछ नहीं मिलेआ। अच्छा, अच्छा। हां, कुछ मिलना चाहिदा जी। जी, कुछ होर लोक बी साढ़े कन्नै हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करदे आं। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नाम सौरभ है। हाँ जी। और हमारे मकान की किस्त के लिए हमने फॉर्म भी लगाए थे और हमें एक किस्त आई है और हमें साल हो गया है, हम किराए पे भी रहते हैं, तो हमारी दूसरी किस्त नहीं आई। हम यही चाहते हैं कि हमारी जल्दी से किस्त आए और हम अपने मकान बना सकें। ते जेह्ड़ी पैह्ली किस्त आई ही, ओह् कदूं आई ही ते हून कदूं? पहली किस्त एक साल हो गया है, हाँ। पर दूसरी का अभी कोई नाम निशान नहीं है, कब आएगी कब नहीं। अभी हम यही चाहते हैं कि हमें दूसरी किस्त भी मिले और हम अपना काम फिर से शुरू करें और हमने तोड़ के अपने मकान बनाए। जी। अभी आधे बने हैं तो सिर्फ प्लिंथ तक ही हुआ है, तो बाकी जब आएगा तो फिर हम करेंगे। जी, साफ तौर च जेह्ड़े लोक न, उं'दा आखना कि जेह्ड़ी इक किस्त ते इनकी लब्भी चुकी दी ऐ, पर जेह्ड़ी बाकी किस्त ऐ, ओह् साल जेह्ड़ा ओह् गुजरी गेदा ऐ ते ओह्दे बावजूद बी इनकी जेह्ड़ी किस्त ऐ, ओह् नेईं लब्भी पाई करदी ऐ। इस वक्त कुछ होर लोक साढ़े कन्नै न ते उं'दे कन्नै बी गल्ल करदे न। सर, यानी कि कोई किस्त वगैरह आनी चाहिए, क्योंकि पहले कोई फार्म तो हमने बहुत लगाए हैं, लेकिन हमारी किस्त कोई नहीं आई अभी तक। मैं यही प्रार्थना करता हूँ कि भाई हमारी भी किस्त आनी चाहिए। जी, साढ़े कन्नै कुछ महिलाएं बी हैन इत्थै दियां, ग्रां दियां, ते उं'दे कन्नै बी गल्लबात करदे न। केह् कहना चांह्दे ओ आंटी जी, कि किन्नी देर होई ऐ थुआढ़ी किस्त जेह्ड़ी ऐ मकान दी? एह् गर्मी च आई ही। अच्छा। इक्को साल होई गेआ ते हाली तकर किस्त निं आई। अच्छा, किस्त निं आई ते जेह्ड़े पैसे आए हे, उं'दा तुसें केह् कम्म कराया? असें प्लिंथ भरेआ। प्लिंथ भरेआ ते पूरा मकान जेह्ड़ा ओह् नेईं बनी पाया? नेईं पाया। ते हून किन्नी देर होई चुकी ऐ किस्त निं आई? काफी साल गै होई गेआ। हां। साल होई गेआ। ते हून तुसीं आपे कित्थै रौंह्दे ओ? हून अस कराए पर रौह्ने ने। ते कराया गै निं साढ़ा पूरा होंदा निं हा। अच्छा। हां जी। ते मतलब कि हून सरकार अग्गें केह् अपील करना चांह्दे ओ? हून भी जे सानूं किस्त मिले ते अस कम्म शुरू करचै। हां जी। जी, साफ तौर उप्पर जेह्ड़े लोक न, इं'दा इ'यो आखना कि जेह्ड़ी किस्त इक आई ही, ओह्दे दौरान जेह्ड़ा इ'नां ने जेह्ड़ा थोह्ड़ा बहुत जेह्ड़ा कम्म ही मकान दा, ओह् करी ओड़ेआ, पर ओह्दे बावजूद हाले साल जेह्ड़ा गुजरी चुके दा ते जेह्ड़ी किस्त ऐ जेह्ड़ी ऐ, ओह् हाले तक दूई किस्त जेह्ड़ी ऐ कि नेईं मिली पाया करदी। होर बी कुछ लोक साढ़े कन्नै, उं'दे कन्नै बी गल्ल करदे आं। सर, केह् नांऽ थुआढ़ा? मैं यरा निं। आंटी। नत्थी देवी। आंटी, थुआढ़ा बी मकान टुट्टे दा? हां, टुट्टे दा। किन्ने दिन में बाहर टैंट लाए दे हे, में कराए निं पूरे होंदे, कराएं दे। साढ़े कन्नै। नत्थी देवी। आंटी, थुआढ़ा बी मकान टुट्टे दा? हां, टुट्टे दा। किन्ने दिन में बाहर टैंट लाए दे हे, में कराए निं पूरे होंदे, कराएं दे बिच रैह्ने आं, हैं। ना उदूं दी किस्त आई ऐ, मकान बी भनोआ के ते बरान कर छड़े। चलो, सानूं कच्चे गै जे रैह्न दिंदे तां बी ठीक ही। ते एह्दे नालों ते कच्चे गै रैंह्दे ते चंगा ही। ते हून ओह् तोड़ ताड़ गे ते किते किते खज्जल ते खराब होन डे they. किसे दे किन्नी देर होई ऐ मकान तोड़े दे तुहानू? अग्गें साल गै होंदा ऐ, गर्मी दे बिच गै आई ही ते गर्मी आ गेई ऐ। सारा स्याल हो गेआ, खज्जल खराब होंदे। ते हून सरकार अग्गें केह् अपील करना चांह्दे? सरकार अग्गें एहो अपील ऐ भी चलो देन पैसे ते चलो असीं कम्म शुरू करिए, किते अंदर बड़िए। जाके दिक्खो ते स्हेई, इ'यां कोई बेबरानी ऐ पेई दी, कोई अग्गें कोई पैसा निं, धेला निं, ते नेईं कोल बी अपने है निं जेह्ड़े असीं अपने कोलू गै बना दी। तसील ते जांदे ओ ते केह् कैंह्दे न तुहानू? हां। जिसलै तुसीं तसील ते अपना न, तसील च जन्ने आं ते आ जंदे ने, आ जंदे ने, आपे कक्ख बी निं। पटवारी ने आना, पटवारी ने आना, पटवारी बी आया, ओह् बी कुछ बी निं अजे। मौका बी दिक्खे गेदे ने। जी, साफ तौर से जेह्ड़े आर एस पुरा दे गादिया इलाका ऐ, उत्थे दे लोक न, इं'दा साफ आखना ऐ कि काफी लंबा समां होई चुके दा, इक साल बीती गेदा, जेह्ड़ा इं'दा मकान ही, ओह् बी इ'नां ने जेह्ड़ा ऐ, ओह् तोड़ी दित्ते दा, पर जेह्ड़ी किश्त ऐ, ओह् हाले तक जेह्ड़ी ऐ, इनकी नेईं लब्भा करदी। और इ'नां ने सरकार अग्गें जेह्ड़ी ऐ, अपील कीती ऐ कि जेह्ड़ी इं'दी दूई किश्त आनी ऐ, ओह् जल्द तों जल्द जेह्ड़ी ऐ, इन लोकां गी जेह्ड़ी ऐ, दित्ती जाए, ताकि लोक जेह्ड़ा अपना मकान जेह्ड़ा, ओह् जल्द तों जल्द बनाई सकन। न्यूज़ 18 लेई, जम्मू कश्मीर लद्दाख लेई, दिनेश सूदन, आर एस पुरा। टकोह्दी गल्ल च तुं'दे सभनें दा स्वागत ऐ। राजन वैद दा। अज्ज जो यूथ ऐ, अज्ज खड़ा होई चुकेआ ऐ नशे दे खिलाफ। इक मैराथन दा आयोजन कीता गेदा हा। अज्ज एह् मैराथन दा आयोजन जम्मू कश्मीर पुलिस थमां कीता गेदा हा ते एह्दा मकसद साफ हा कि जो यूथ ऐ उसी नशे कोलों दूर करना ऐ, नशे कोलों बाहर कड्ढना ऐ। अस उं'दे कन्नै गै गल्ल करगे, साढ़े कन्नै केईं यूथ ने। तुस केह् मैसेज देना चाहगे कि जि'यां कि अज्ज जो यूथ ऐ ओह् नशे तरफ जा दा? एही कि नशा छड्डियै रनिंग करनी चाहिदी जां कोई बी पार्टिसिपेट करना चाहिदा ऐ। एह्दे लेई अपनी गै फैसिलिटी ऐ, मतलब अग्गें कामयाब होई सकदा बंदा ओह्दे लेई। तुस केह् आखना चाहगे? एह् नशे कोला ते दूर ही रैह्ना चाहिदा ते जेह्ड़ी ऐ बंदा पढ़ाई बी करना चाहिदी और सारा जरूरी ऐ अपनी सेह्त आस्तै स्पोर्ट्स। इक तां बंदा एक्टिव रैंह्दा, दूआ नशे कोला दूर रैंह्दा ते कन्नै अपनी लाइफ च थोह्ड़ा बिजी रैंह्दा। बंदे अग्गें गी बी ओह् थोह्ड़ा मोटिवेशन करी सकदा अगले बंदे गी कि नशे कोला दूर र'वो, अपनी गेम जो बी ऐ, उसी रिकवर करदे र'वो। कुतै जाइयै बी स्टेडियम जित्थै बी लभदा तुसें गी फैसिलिटी ऐ थुआढ़े कोल, उसी यूज करो। ते जो एह् मैराथन करवाई जा दी करदी ऐ ते एह्दे कन्नै केह् बदलाव आंदा ऐ, केह् सोच च फर्क पौंदा? इससे तो यही आता है कि मैं कहीं ना कहीं आगे ही पहुंचूं अपने देश के लिए। तो जेह्ड़ा बी यूथ ऐ, जिन्ना बी ऐ, ते सारें गी मैं इ'यै कि आखना कि नशे कोला दूर र'वो, बचियै र'वो। जेह्ड़े अगर घर बी कोई बी नशा करदा ऐ, उ'नेंगी बी रोकने दी कोशिश करो। तुस कुत्थै रौह्ने वाले ओ, केह् करदे ओ? मैं मलेकोठे रैह्ने आह्ला, अरनिया साइड दा। तुस अपने समाज च आस-पास दिक्खेआ ऐ, कोई युवा नशे तरफ जा दा, तुस कदी उसी गी मना कीता, उसगी आपे, तुस केह् आखना चाहगे उसी कि उ'नें गी मोटिवेट कीता जा ताकि ओह् बी इस तरह दी मैराथन च आन, हिस्सा लैन? हां, बिल्कुल, उ'नेंगी मोटिवेट कीता जा कि इद्धर पार्टिसिपेट लैता जाए, कोई बी भाग लैता जाए खेलने कूदने आह्ला, नशे कोला दूर रैह्ना चाहिदा। होर बी। तुस दिक्खा दे ओ कि अज्ज जो नशे दे खिलाफ जो यूथ ऐ जम्मू विच, ओह् खड़ा होई चुकेआ ऐ। जि'यां कि नशा फैला दा समाज च, इस तरह दी मैराथन होआ दियां, तुस केह् मैसेज देना चाहगे समाज गी, क्योंकि तुस बी मैराथन च हिस्सा लैते दा? दिक्खो, समाज गी अस एह् मैसेज देना चांह्दे आं कि मेरी 47 एज ऐ और 47 एज they तक असें नशा अपने नाल नेईं लाया ते अज्ज असें दौड़ बी जित्ती ते दौड़ जित्ती। अस समाज गी एह् देना चांह्दे आं मैसेज कि भई एह् समाज जेह्ड़ा नशे कोला दूर होए, क्योंकि अज्ज चिट्टे दा दलदल बड़ा फैली चुके दा। 47 साल दी उम्र च अज्ज जित्ती बी ऐ मैराथन, ते तुस केह् आखना चाहगे कि फिटनेस दी कोई एज नहीं ऐ, फिटनेस तुस कुसै बी एज च रक्खी सकदे ओ अगर तुस नशे कोला बचे दे ओ? अगर तुस नशे कोला बची ओ ते कुसै बी उम्रै बिच तुस फिटनेस हासल करी सकदे ओ। जरूरी नहीं होंदा कि जवानी बिच फिटनेस हासल होग। 50 साल च, 60 साल च, 70 साल च बी बंदा फिटनेस हासल करी सकदा, नशे कोला दूर हो। अपने समाज दी सेह्त ऐ, अपने नौजवान पीढ़ी ऐ, अगर ओह् स्हेई कम्म करग, अगर ओह् नशे दे दलदल चों दूर होग ते अपने आने आह्ली पीढ़ी ओह् संदेश देई सकदा कि भई असें फिटनेस हासल करनी ऐ ते नशे कोला दूर रौह्ना पौना, ते तां ही अग्गें आने आह्ली पीढ़ी गी फर्क पौग। नेईं ते अलबत्ता साढ़ी जेह्ड़ी पीढ़ी ऐ ओह् इस नशे दे दलदल बिच डुब्बी जाग। एह् मैराथन 2019 च होई सी, ओह्दे बाद एह् हून होई ते अस आखने कि बहुत अच्छा ऐ, एह् होनी चाहिदी कि तां कि साढ़ा जेह्ड़ी नौजवान पीढ़ी ऐ एह् नशे दे दलदल चों दूर होए ते बार-बार इस च पार्टिसिपेट करे ते नौजवान पीढ़ी जेह्ड़ी ऐ, अगली आने आह्ली पीढ़ी सेह्त देऐ कि नशे दे दलदल चों दूर होइयै ओह् अग्गें आने आह्ली पीढ़ी जेह्ड़ी अच्छा कम्म करै, वर्क करै, अच्छी सोच सोचै, नौकरियां करै, जॉब करै, कम्म करै। अगर नशे दे दलदल चों दूर होग ते उं'दे मां-प्यो बी खुश होग, ते जे मां-प्यो बी इ'यां परेशान ऐ रौह्ना जे नशे दे दलदल च डुब्बे रौह्नगे। ते इ'यै कार्यक्रम जेह्ड़े न, इ'यै नशे दे दलदल चों दूर रक्खी सकदे न। अलबत्ता कोई निं, किसे बी तरीके दी राजनीति निं, किसे बी तरीके दी कोई होर गेम निं, सिर्फ एह् जेह्ड़ियां गेमां हैन मैराथन दियां, एही नशे दे दलदल तों दूर दूर। ते नशे दे दलदल तों जो युवा ऐ उसी असें बाहर कड्ढना ऐ, ओह्दे लेई इक जे कलेक्टिव एफर्ट ऐ ओह् चाहिदा। ते तुस दिक्खा दे ओ कि जम्मू दा यूथ अज्ज निकली आए दा, जम्मू दा यूथ अज्ज निकली आए दा नशे दे खिलाफ जो है कट्ठा होई गेदा ऐ ते इक मैसेज समाज च देई ओड़े दा ऐ कि अस हून एह् बर्दाश्त नेईं करगे। जो ओह् ताकतां ने जो नशा फैलाना चांह्दी ने जम्मू खित्ते विच या जम्मू कश्मीर च, ओह्दे कन्नै अस मुकाबला करगे, जी जान कन्नै मुकाबला करगे। ते इ'यो मैसेज लेइयै अज्ज जो जम्मू दा यूथ ऐ, युवा ऐ, ओह् इकट्ठा होई गेदा ऐ। फिलहाल अज्ज दी टकोह्दी गल्ल च इन्ना के, दिखदे र'वो न्यूज़ 18 जम्मू। न्यूज़ 18 दे इस खास प्रोग्राम च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें गी अखनूर दे बार्डर क्षेत्र पलांवाला च लेई आए आं, जित्थै बच्चें दी फ्री ऑफ कास्ट वॉलीबॉल दी कोचिंग दित्ती जंदी ऐ। ते साढ़े कन्नै वॉलीबॉल दे प्लेयर न। तुस इत्थै कोचिंग लै दे ओ, किन्ने समें दी कोचिंग लै दे ओ? सर, मिगी 6-7 साल होई गे कोचिंग लैंदे। जी। मेरा नांऽ आकाश भौर ऐ, में पलैह्न दा रौह्ने आह्ला। में हर रोज शामीं आन्ने होन्ने 4 बजे, स्कूल जिसलै बंद होंदा उसलै आन्ने होन्ने आं। यानी शामीं धोड़ी खेलने 7 बजे धोड़ी। मास्टर होर सखांदे न असेंगी, कोई सरकार पैसे निं दिंदी असेंगी, मास्टर होर गै बाल, नैट सब कुछ मास्टर होर गै दिंदे न असेंगी। किन्ना जैदा बेनिफिट होआ तुसें इत्थै खेलियै? बड़ा जैदा। असीं नैशनल खेलियै, साढ़े मुड़े बी नैशनल खेलियै, साढ़े सारे मुड़े नैशनल खेलदे ही खेलदे हर इक। यानी हर कोई बी नैशनल सारे मुड़े खेली ऐ। स्टेट खेली मुड़े, स्टेट, जम्मू स्टेट दी असें हर बार जिताया ऐ। स्टेट, डिस्ट्रिक्ट बी जित्ती असें, पलांह् वाले ने डिस्ट्रिक्ट बी हर बार जित्ती ऐ। साढ़े कन्नै जेह्ड़े इत्थै खेलदे न प्लेयर, उं'दे च इक बच्चा बी ऐ, ओह्दे कन्नै बी गल्ल करगे। अज्ज अगर तुसें इत्थै फ्री ऑफ कास्ट कोचिंग नेईं दित्ती जंदी ही वॉलीबॉल दी, ते तुसें कुत्थै कोचिंग लैन जाना? मेरा नाम विशाल सिंह ऐ। जे अज्ज धोड़ी सर होर नेईं असेंगी सखांदे, नेईं कोचिंग दिंदे, फ्री ऑफ कास्ट कोचिंग जे नेईं दिंदे, तां असें जम्मू नेईं जाई सकदे इन्नी दूर। ते मेरा बचपन दा सपना हा भला में इंटरनेशनल प्लेयर बनां वॉलीबॉल दा। ते इत्थै जम्मू जाने लेई बड़ा टाइम लगदा ऐ ते इन्ने अस ओह् बी निं ऐ, घरूं बी ठीक निं ऐ ते अस इन्नी दूर नेईं जाई सकदे खेढन। ते मास्टर हुंदी बड़ी बड्डी देन ऐ जेह्ड़ा ओह् एह् असेंगी सखांदे ऐ फ्री ऑफ कास्ट, रोज शामीं 4 बजे कोला लेइयै 6 बजे। साढ़े कन्नै जेह्ड़े इस वॉलीबॉल दी जेह्ड़ी कोचिंग दिंदे न मास्टर पूर्ण होर न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां तुस बच्चें गी फ्री ऑफ कास्ट कोचिंग देआ दे ओ, एह्दे बिच कोई सरकार हैल्प करा दी ऐ जां तुस अपने पल्ले दा गै पैसे लाइयै बच्चें दी जेह्ड़ी वॉलीबॉल बगैरा एह् पूरे करा दे ओ? सारें कोलू पैह्लें में अज्ज इत्थै मीडिया थुआढ़ा बी सुआगत करना। वॉलीबॉल दी में थोह्ड़ा जेहा गल्ल करना चाह्ङ। इतिहासिक पिच्छे लैवल उप्पर जाइयै ते वॉलीबॉल पलांवाले दे बिच, पलांवाला इक हब ऐ वॉलीबॉल दा। और वॉलीबॉल मेरा इक सिर्फ माध्यम ऐ, एह्दे पिच्छे इक मेरा बक्खरा ऑब्जेक्टिव ऐ, मेरा बक्खरा इक लक्ष्य ऐ। ओह् लक्ष्य ऐ, आफ्टर स्कूल टाइम जेह्ड़े बच्चे आवारागर्दी फिरदे न, इद्धर फिरदे, गलियें बिच चक्कर लांदे न, में चाह्न्नां कि ओह् बच्चे अपना समां बर्बाद नेईं करन और कुसै दी कोई जेह्ड़ा ऐ स्हेई दिशा उ'नेंगी दित्ती जा। इस करियै में वॉलीबॉल गी माध्यम बनाया हा और मेरे कोल समां निकलदा गेआ और बच्चे मेरे नैशनल लैवल उप्पर बी चली गे काफ़ी। ओह्दे बिच काफ़ी बच्चे मेरे सिक्योरिटी फोर्सेस बिच on the basis of sports quota भर्थी होई गे। और वॉलीबॉल, पलांवाले दा नांऽ जेह्ड़ा वॉलीबॉल कन्नै जुड़े दा। और स्टेट लैवल, पूरी यूटी जां जम्मू एंड कश्मीर बिच अज्ज वॉलीबॉल पलांवाले दा इक पहचान ऐ, ओह् ऐ वॉलीबॉल। में चाह्न्नां कि बच्चे जेह्ड़े इत्थै इक अच्छी इ'नेंगी दिशा दित्ती जा, ताकि औने आह्ला जेह्ड़ा ऐ साढ़ा समाज ऐ, ओह् साफ सुथरा रवै और बुराइयें कोलों बचै, ड्रग्स कोलों दूर रौह्न और अपने अपने जेह्ड़ा स्हेई रस्ता ऐ उसी पकड़ियै देश दा नांऽ रोशन करन, अपने समाज दा नांऽ रोशन करन। में चाह्न्नां, मेरा सपना इ'यै ऐ कि जिन्ने चिर मेरा जीवन ऐ, में पूरा जीवन अपना चाह्न्नां कि इस दिशा दी, में इस मकसद दी हासल करने वास्तै समर्पित करना चाह्न्नां। और आखिरी दम तक में एह् मेरा एह् जेह्ड़ा ऐ प्रयास ऐ, इसी में जारी रखूँ, ताकि मेरे औने आह्ला मुल्ख, मेरा देश ऐ जेह्ड़ा, औने आह्ला समां ऐ, इसी अच्छे शैह्री मिलन और अच्छे लोक मिलन, अच्छा समाज मिलै और देश दा नांऽ रोशन होऐ। वैसे मेरा तां रोज समें दा इक रूटीन ऐ, 2 घैंटे जां 2.5 घैंटे मेरा ग्राउंड च होंदा। लगभग मेरे कोल डेली 100 बच्चा इत्थै होंदा ऐ। एह् बच्चे खेढा दे न इसलै इत्थै ग्राउंड च, डिफरेंट एज ग्रुप च खेढदे न। 12-14 साल दे थल्लै बी बच्चे मेरे कोल न, उं'दा में ग्राउंड बक्ख गै बनाए दा। ओह्दे बाद मेरे कोल एह् अंडर 19 दे बच्चे बी हैन, ओह् जेह्ड़े खेढे उं'दा ग्राउंड बक्ख ऐ। तो में बड़ा अपने आप दी में बड़ा खुशकिस्मत आं कि मिगी ईश्वर ने एह् कम्म सौंपेआ दा ऐ और में आखिरी दम तक एह् कम्म में करदा रौह्ना। धन्यवाद। किन्ने बच्चे न सर तुं'दे कोल, किन्ने बच्चे न तुस डेली कोचिंग देआ दे? एह् बच्चे न जेह्ड़े में आखेआ कि नियर अबाउट 100 बच्चे कोला उप्पर न। हां जी, 100 बच्चा एह् दिक्खेआ जदूं बच्चे खेढा दे न इत्थै, एह् डिफरेंट एज ग्रुप च न, 100 बच्चे कोला उप्पर ऐ बच्चा मेरा, डेली औंदा। भामें कोई छुट्टी निं ऐ इत्थै, कोई बी हालीडे कोई अस मनांदे निं ऐ। मेरा रूटीन ऐ और एह् बच्चें दे बिच बाकायदा योगा बगैरा इत्थै सब में करवाना। हां जी। जेह्ड़े घर बच्चे बैठे दे, उ'नेंगी केह् मैसेज देना चांह्दे? में मैसेज एह् देना चाह्न्नां कि पलांवाला वॉलीबॉल कोर्ट ऐ जेह्ड़ा, एह् थुआढ़े वास्तै तुसेंगी इनवाइट करदा ऐ। इत्थै आओ, अपनी जिंदगी सुधारो, ताकि तुस इद्धर उद्धर फिरने कोला बची जाओ और अपनी स्हेई शिक्षा ग्रहण करियै अपना मकसद हासल करी सको। जि'यां सर हुंदा आखना हा कि में जेह्ड़े लाके दे लोक न आसपास, इ'नें दे बच्चे जेह्ड़े घर बेह्ले फिरा दे न, उ'नेंगी इनविटेशन दिन्ना कि इत्थै आनियै वॉलीबॉल दी कोचिंग लैन, ताकि अपनी जेह्ड़ा जिंदगी ऐ ओह् सुधारी सकन और नशे कोला दूर रेही सकन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू अखनूर।